जय जोहार संगवारी हो, आज हमन रात के पहुंच चुके हन मैग्नेटो मॉल पिक्चर देखे बर। और ओकर बाद गेम जोन पहुंच गए, टाइम रहिस त वहां पर देखेन मस्त मस्त गेम। लइका मन बिना ड्राइविंग लाइसेंस के गाड़ी चलात रहिस भाई, हम नहीं जानन। और ओकर बाद संगवारी हो देख कार तो मजा ही आ गे। फिर हमन यहाँ से निकल गए संगवारी हो, ये हरे अलाल आदमी मन बर जो कहिथे बेटिंग करा, बाली नहीं करा। फिर वहाँ से निकले के बाद संगवारी मन पहुँच गए पीवीआर। ओकर बाद यहाँ से अपन टिकट वगैरह चेक करा के अंदर पहुँच चुके हैं। अंदर अभी खाली रहिसे, ज़्यादा आदमी मन आए नहीं रहिसे, हमन थोड़ा बैठे हन। ओकर बाद देखेन तो धीरे धीरे सब आदमी मन आना स्टार्ट हो गया और इतना स्टार्ट हो गया कि हाउसफुल हो गई टिकट हा। फिर संगवारी हो हमन अंदर गेहेन तो देखेन थोड़ा अंधियार रहिसे भाई, ट्रेलर वगैरह चलत रहिसे भाई। ओकर बाद हमन बैठे रहेन। ओकर बाद थोड़ा देख सकत संगवारी हो इंटरवल हो गया, अब 11:30 बज गए टाइम रात के। और यहाँ पर देख सकत संगवारी हो एसआरके और अमिताभ बच्चन के ऐड भी चलत हवय। पिक्चर फुल कॉमेडी पिक्चर रहिस संगवारी हो, फुकरे 3 देखे गए हमन और मजा ही आ गए क्योंकि कॉमेडी पिक्चर रहिस। फिर वहाँ से निकल गए संगवारी हो, अराउंड 1-1:30 बज गई रहिस रात के। निकले के बाद पार्किंग पहुँच चुके हवन और पार्किंग में अपन बाइक वगैरह लेकर चलथन घर। फिर मिलथन संगवारी।